आहुरी सक्रिय हेब लघुचाप आज प्रबल बर्षिब 5 जिला को रेड वार्निंग जारी कला पाणीपाग विभाग। उत्तर पश्चिम बंगोपसागर एवं संलग्न उत्तर ओडिशा पश्चिमबंग उपकूल अंचल में सृष्टि होइथिबा लघुचाप क्रमशः सक्रिय हेबारे लागिछि। एहा सह संपृक्त घूर्णिबलय समुद्र पतन ठारू प्राय 7.6 किलोमीटर उच्चता पर्यंत व्यापी रहिछि। फଳରେ सारा राज्य में वर्षा जारी रहिछि। तेबे भारतीय पाणीपाग विभागर सूचना अनुसार आसंता 2 दिन मध्य एही लघुचाप आहुरी सक्रिय हेबार संभावना रहिछि। यार प्रभाव में ओडिशा समेत पूर्व भारतर विभिन्न अंचल में वर्षार परिमाण आहुरी बढ़ी पारे बोली सूचना दिया जायछि। अन्य पक्षरे ऋतुकालीन मौसुमी अक्षरेखा उत्तर पश्चिम राजस्थान रु आरंभ हुई उत्तर मध्य प्रदेश उत्तर छत्तीसगढ़ एवं ओडिशा देई उत्तर पश्चिम बंगोपसागर रे थिबा लघुचाप केन्द्र पर्यंत विस्तृत रहिबो। यह समुद्र पतन ठारू प्राय 1.5 किलोमीटर उच्चता पर्यंत सक्रिय रहिछि। एही पाणीपाग स्थिति जोगु आसंता सप्ताह धरी ओडिशार अनेक जिल्ला रे प्रबल अति प्रबल वर्षा हेबा सह किछि स्थान रे घड़घड़ी और वज्रपातर संभावना रहिछि। सेहिपरि गुरुवार रातिरु राज्य में प्रबल वर्षा लागि रहिथिबा बेले किछि स्थान रे जलबंदी समस्या देखा जायछि। सेहिपरि भुवनेश्वर स्थित आंचलिक पाणीपाग केन्द्रर सूचना अनुसार आज भी राज्यर समस्त जिले में वर्षा जारी रहिबो। तेबे संबलपुर अनुगुल सोनपुर बौद्ध एवं कंधमाल जिला को प्रबलरू अति प्रबल वर्षा नहीं रेड वार्निंग जारी होइछि। कटक ढेंकानाल केन्दुझर कलाहांडी रायगड़ा गजपति गंजाम एवं नयागढ़ जिला को ऑरेंज वार्निंग एवं अन्य समस्त जिला को येलो वार्निंग दिया जायछि। वर्षा समय रे समुद्र मुख्यतः अशांत रहिबा संभावना थिबारु शनिवार थारु आसंता 7 तारिख पर्यंत मत्स्यजीवी मानकु समुद्र को जिबाकु बारण करा जायछि। ब्यूरो रिपोर्ट धरित्री लाइव। एई भिडियोटी आपनकु केमिति लागिला कमेंट करि जणांतु। धरित्री लाइव रो यूट्यूब एवं फेसबुक चैनल को सब्सक्राइब करंतु। अधिक खबर पई लॉगिन करंतु www.dharitri.com।